चिराग से खाओ ला कोई बात। अरे जल्दी आज तोरा के ऐसा रोटी के तरह तोड़म ते दोबारा पैदा में सोचे बे तो ईट से ईट बजा दे, नहीं तो ते चल जा तो रेडी में भराएगा। अरे जगीरा तू चिंता मत कर, तू केकरा पाले पड़ल बड़े आज तोरा बुझाई। इंस्पेक्टर तू जानत नहीं किस हम केकर आदमी बानी। अरे जगीरा हम जाना नहीं विचार तू केकर आदमी बड़े। इंस्पेक्टर तू बहुत पछताइबे, बहुत पछताइबे। तू चिंता मत कर, के पछताई खुद तोरा मालूम चली। हवलदार ए जगीरा के ले जाके हौलात में बंद करके एकरा पर कई नजर रखिया जा। सर हमनी के ले जाके का करब जा सर? शट अप! तू लोग ले जाके एकरा के हौलात में बंद करके कई नजर रखिया जा। इंस्पेक्टर तू एक दिन खून के आंसू बहे, खून के। और हौलाद कैसन होला सर? हौलाद बस जैसन होला। शट अप! तू लोग ले जा एकरा के बंद कर दो जा। जल्दी ले जा एकरा के। हवलदार ये दोनों के हटाओ जल्दी जल्दी, ना तो खुद पागल हो जी हम। यस सर, हम लेके जात बनी।